अरे भैया दुकालू, तोर लइका ला परहा लगाए बर आते दुनिया जी, नहीं ते जबरन के मतावत भस रही खेत ला। अरे निपोर के, मैं हा सब ला ट्रेनिंग दे दे हूँ हमर घर में परहा उरहा लगाए के। हमर घर होवत लइका मन हा परहा लगा देथे, ते हा मोर चिंटू बेटा ऊपर शक करत हस। ते हा अइसने करबे त हमन हा कोनो नहीं जान तोर में परहा लगाए बर। कते दिन हो गए हे, तभो ले मोर धान के परहा ह लगे नहीं हे यार। दिन अउ रात बनिहार खोजत हों, तभो ले सारे ला कोनो बनिहार मिलत नहीं हे। अउ मोर घर वाले मन ला तो खेती खार के कोनो चिंता च नहीं हे सारे मन ला। खाए बस ला देख ले, रंग रंग के खावत हे सारे मन बना बना के। अउ कहीं काम ला कहि देबे त दांत ला निपोर देथे। मेंहा खेत नहीं जाऊं, मेंहा खेत नहीं जाऊं कहिके रटन लगा रहिथे। अउ एक आध कन कहीं कहि देबे त अपन दाई ला फोन लगा के बता देथे। ताहन ओखर दाई हा मोर धनिया बोथे फोन लगा के। मोर तो जिंदगी झंड हो गे हे भाई एखर संग शादी करके। अब मही हा अकेला कतेक ला कमा डरो रे भाई, तुही मन बताओ यार। कमा कमा के सारे ला मोर चुंदी झर गे। गली में निकलथों त लइका मन ह मोला चंदवा चंदवा कहिके चिढ़ाथे। फेर अब बहुत हो गे यार, अब मैं हा चंदा के अत्याचार नहीं सहों। आज मैं हा ओला खेत लेग के रिहूं, मतलब लेग के रिहूं। आज कुछ भी हो जाए, मैं ओला आज नहीं छोड़ों। चंदा, ए चंदा। का हो गे? काबर चिल्लात हस तेहा तेक? ये घर में चिल्लाए के अंजाम ते जानथस कि नहीं? यहाँ सिर्फ मैं चिल्ला सकथों, अउ दूसरा कोई नहीं। अरे दादा रे, ये चंदा तो अभी ले बगिया गे। एखरे सेती मैं हल कुछ कहा नहीं सकों रे भाई। कइसे, का सोचत हस तेहा? भुला गेस का तेहा ओ दिन ला, जब तेहा घाव चिल्लाए रहेस मोर ऊपर, तब तोर का अंजाम हो रहिस तेला? अरे चंदा, मैं तोर ऊपर काबर चिल्लाहूं वो? तोला कुछ गलतफहमी होइस होही। कहीं आए मैं हा तोर ऊपर चिल्ला सकथों वो? हाँ, समझदार हस तेहा, जे तेहा बहुत जल्दी समझ गेस। ले बता मोला काबर बुलाए हस तेन ला? मैं कहत रहेंव चंदा कि हमन ला परहा लगाए बर बनिहार नहीं मिलत हे वो। त तेहा मोर सन खेत जातेस का परहा लगाए बर? तोर अतेक हिम्मत के तेहा मोला परहा लगाए बर लेगबे? कइसे जी, तोला आज खाना उना खाना हे कि नहीं खाना हे घर में? लगाओं का मोर दाई ला फोन, तब बताही तोला। ले चंदा, तोला खेत नहीं जाना हे त मत जा वो, फेर तेहा मोर सास ला फोन मत लगा। ले वो, मैं गांव में कोनो बनिहार ला तियार लूहूं, फेर तेहा अपन दाई ला फोन मत लगा चंदा। वो हा मोर फोने में धनिया बो देथे वो। ओकर से अच्छा तो मैं अकेला खेत चल दूं, तेने बढ़िया हे। ले निकल दा तेहा, नहीं ते अभीच्चे मोर दाई ला फोन लगाहूं। क्या जमाना आ गे हे भाई। हाँ, आ हे मारवाहा मोला खेत लेगइया। चंदा परहा लगाही। चलो ना यार, तास उस खेलथन। काय तास खेलबो बे? अबे तीन झन हन त तीन दू पाँच खेलबो रे। अउ का खेल डरबो? बता ना यार टकला एला। हव ना यार, तीन दू पाँच खेलथन रे करिया। असकर तो तभो लगतेच हे। ले ठीक हे, त जल्दी लाव तास। अरे बेटा हो, चलो ना यार, मोर धान के परहा लगाए बर। तुही मन ह मस्त खाली दिखत हो रे। हमन ह खाली उली नइ हन गा, हमन ला बहुत काम हे। हव चंदवा कका, हमन ह खाली पीली नइ हन, बहुत काम हे हमर मन के। का काम करत हो बे, तुमन तो खाली दिखत हो? वाह, निपोर के कका, तहूँ अच्छा बताथस। हमन अभी 3 घंटा तास खेलबो, ओखर बाद चोरहा डबरा में मछरी पकड़बो, अउ आखिरी में उही ला बना के खाबो रटवा बांधा में। अब ले तहीं बता, हमन खाली हन का? दुनिया भर के काम बचे हे, अउ हमन ला तेहा खाली हस, खाली हस किथस गा। अबे साले हो, तास खेलई अउ मछरी पकड़ई ह कोनो काम हरे? इहें परहा लगाए बर कोनो बनिहार नइ मिलत हे, अउ तुमन ला तास खेलई सूझे हे रे? दूसरा गांव के आदमी मन ह हमर गांव में आ आके परहा लगावत हे, अउ साले हो, तुमन ह हमरे गांव के होके हमरे गांव में परहा नइ लगावन किथो रे। ले ठीक हे चंदवा काका, तेहा अतेक कहत हस त हमन ह चल देबो परहा लगाए बर। फेर हमन ला तेहा 280 रुपया देबे रोजी। वाह रे सारे करिया, अतेक महंगा रे। सबो जगह 240 रुपया चलत हे रोजी, अउ तुमन ह 280 रुपया किथो बे। देख चंदवा काका, तोला लेगना हे त 280 रुपया तो दे लगही रे भाई। हमर फीस तो अइसने चलथे रे भाई, अब देख ले तेहा तोर हिसाब से, जमत होही त लेग, नइ जमत होही त रहन दे। चलो रे तास खेलबो। ले ठीक हे रे भाई, तुमन ला दे दूं मैं 280 रुपया। अब तो ठीक हे ना? रहा ना चंदवा काका, अभी तो मेन बात बचे हे। ते हमन ला 280 रुपया रोजी देबे, अउ साथ में आखिरी के दिन मछरी अउ दारू देबे। ये सारे मन ह तो खाए पिए सबके जुगाड़ करत हे मोरे मेर ले। मोर मजबूरी के फायदा उठात हे निपोर के मन ह। ये मन ला नहीं किहूं तहन फेर जाही साले मन ह मछरी पकड़े बर, फेर मोर काम रुक जाही। कइसे चंदवा काका, का सोचत हस? जावन का हमन ह मछरी पकड़े बर? ले ठीक हे बेटा, तोहरे हिसाब से चलहूं मैं ह। कल सुबह ले 6 बजे जाना हे, ठीक हे ना? हव काका, हमन पहुंच जाबो, ते टेंशन मत ले। चलो बेटा हो, खाए पिए के जुगाड़ हो गे। तीन झन तो हो गे यार, ये दिखरे घर ला अउ की देत हों। का हे, जतना ज्यादा आदमी रही, ओतने जल्दी काम होही। वइसे भी मैं ह पिछवा गे हों बहुत। घर में कोन हव? कइसे गा? अभी तुमन काखर खेत जात हो परहा लगाए बर? अभी हमन कखरो में नइ जात हन। आजेच होइस हे सुखा पारा के मंडल घर के हा, तेखरे सेती मस्त चिलऊ ला बना के खावत रहेन। अउ ओतने में तें टपक देस। ले न त का होगे वो, कल से हमर में चल दुहू। आज दिन भर खा लो सारे ला चीला रोटी बना के। ले ना, ठीक हे, बन जाही। फेर तेहा के रुपया रोजी देबे तेन ला बता। गांव में 240 रुपया चलत हे, फेर मैं हा 280 रुपया देहूं। एक नंबर यार चंदू, 280 रुपया रोजी हे, त हमन ह डौकी लइका सुद्धा आबो परहा लगाए बर। अरे भैया दुकालू, तोर लइका ला परहा लगाए बर आथे दुनिया जी, नहीं त जबरन के मतावत भस रही खेत ला। अरे निपोर के, मैं हा सब ला ट्रेनिंग दे दे हूँ हमर घर में परहा उरहा लगाए के। हमर घर होवत लइका मन हा परहा लगा देथे, तेहा मोर चिंटू बेटा ऊपर शक करत हस। तेहा अइसने करबे त हमन हा कोनो नइ जान तोर में परहा लगाए बर। कइसे वो अनारकली, बने कहात हों नहीं? त हमर लइका नइ जाही त हमू नइ जान परहा लगाए बर। अतेक मार वहा हमर लइका ला परहा लगाए बर नइ आए कि कहाथे हा। अरे दादा रे, इखर नखरा ला देख रे भाई। आजकल तो हर कोई धमकी दे लग गे हे यार। एक कन कहीं कहि देबे त नइ जान, नइ जान कहिथे मन हा। अब कइसेच करों यार, कोन जानी इखर लइका ला आथे धुन नइ आए परहा लगाए बर, तभो ले लेगे ला लगहीच तइसे लगाथे। अब ओला नइ लेगहूं त यहू मन हा नइ जावन कहिथे। का दुख ला बतावंव रे भाई। अरे संगवारी दुकालू, मैं हा कब केहे हंव यार तोर लइका ला नइ लेगहूं कहिके? जाहू रे भाई, सबो झन जाहू तुमन हा घर भर के हा। तब ठीक हे रे भाई, कब जाना हे बता? कल सुबह जाना हे यार, 6 बजे से। समय में पहुंच जाहू आए तुमन हा। अरे बिल्कुल यार, ते चिंता मत कर, हमन एकदम टाइम टू टाइम जाथन खेत। मैं हा डौकी लइका सुद्धा पहुंच जाहूं तुंहर खेत में सुबह 6 बजे ले। अनारकली, सुबह 5 बजे उठबे तेहा, चीला रोटी दबा के धरबे हमर मन बर, अउ एक गंजी बासी तको धर लेबे। चीला रोटी ला 8 बजे खाबो अउ बासी ला 11 बजे। अरे यार दुकालू, तुमन 8 बजे चीला रोटी खाहू अउ 11 बजे बासी, त पूरा समय तो तुंहर खवई पियई में निकल जाही यार। त तुमन हा कमाहू कब? अरे नहीं यार चंदू, मजाक करत हों मैं हा। हमन हा एक एक घाव बासी खाथन भाई, 11 बजे बस। तहूँ अच्छा मजाक करथस यार दुकालू। अउ भौजी, तुंहर आस पड़ोस के सब मन ला तियार देबे, जतना ज्यादा आदमी रही ओतनी अच्छा होही। हाँ भैया, ते चिंता मत कर, मैं सब ला बटोर के लाहूँ सुबह 6 बजे। ले ठीक हे भौजी, मैं जावत हूँ, तुमन आहू आए। हाँ। चल ना, वो चीला रोटी बनाए के बचे हे तेन ला बनाबे, नहीं तो सबो पिसान हा खराब हो जाही घोरे हे तेन हा। हाँ चल। बढ़िया होइस यार, सब बनिहार मन मिल गे। अब जाथों खेत में पानी चला के रख देथों। पानी भरे रही डोली मन में, तभे तो परहा लगाही यार। कल बनिहार मन आही ते मन हा। संगवारी हो, वीडियो ला सब्सक्राइब अउ चैनल ला लाइक जरूर करहू। अबे सारे करिया, अइसे नइ कहे रे, वीडियो ला लाइक अउ चैनल ला सब्सक्राइब करो कहिके रे। अरे अरे, भोरहा हो गे रिहिस भाई भोभला।